नमस्कार, जय जोहार संगवारी हो, जय छत्तीसगढ़। जैसे कि आप मन मोर लगातार कार्यक्रम देखत रथो, अउ वैसे ढंग के ही मैं आज भी आप मन ला छत्तीसगढ़ी कार्यक्रम दिखाए बर जात हूँ। तो संगवारी हो, बने रहो मोर चैनल में, अउ वीडियो ला आखिरी तक देखू, मजा लेव संगवारी हो कॉमेडी वीडियो के। आप मन ला अइसने ढंग के आप मन अपन आशीर्वाद ला देत रहा संगवारी हो। अउ मोर वीडियो कइसे लगथे, एला कमेंट बॉक्स में कमेंट करके बताहू। जय जोहार, जय छत्तीसगढ़। इतना जल्दी चाय? हाँ साहब, ये दुर्ग वाली कमाल है ना। ये दुर्ग के कमाल है, दुर्ग चाय स्टॉक कमाल है। ए, भैया मन ला दे, दीदी मन ला तक दे। हाथ डाल के दीदी मन ला खोल दे। उरक गया। मोरे पे लिपुस। ए साहब, तोर कंपनी में डिस्पोजल नहीं रहिस ना यार? डिस्पोजल नहीं? ता? कैसे का भैया? बने है, एक नंबर है। एक बार ताली बजा दे लगा कम से कम। आज के बाद 3 दिन ले बैठना है, आराम से चाह बना के पीना है। हाँ साहब। कुछ भी रहा है, रोज के 3-3 घंटा बैठना है आराम से। एक दिन बैठो, 3 दिन के हाजिरी भर दो। हाँ साहब। ठीक है। ए यार, तेरी पासा खेलते हैं कदई। वाह। चलना था। ए, डांड खींचे लगे ओकर बाद। हाय। अब सुनाना साहब। अब काला सुना डार हो। आई। साहब घलो आ जाही, अब फालतू चिल्लाई चलो काम में लग जाते कर ले। हाँ साहब, बने कहा था। बढ़िया है, बढ़िया है, बढ़िया है। वाह श्याम वाह, मैं तोला का बोल के गे रहेंव श्याम कि जतना भी लेबर रही, वो लेबर ला तैं काम करे बर बोले रहेंव या तोला बैठाने बोले रहेंव? लेबर मन इतना काम करे है, हाँ। इतना काम करे है, हाँ। 2 मिनट नहीं सुरताते हैं। अरे यार, ये कोई काम नहीं है, काम करे बोलथस। देख ना जी, पूरा डिपरा ल खोदे है, गड्ढा में लेके बोजे है। अरे हाँ श्याम, हाँ यार भाई। ये तो छत्तीसगढ़िया मन के पहचान है। हाँ। कोई भी काम करथे तो ईमानदारी के साथ करथे। सही बात है श्याम, अगर लेबर मन ऐसे सही काम करते रही तो हमर कंपनी बिल्कुल आगे बढ़ के चलही। बिल्कुल बढ़ जाए। एक काम कर, जतना भी लेबर आए काम करे बर, वो मन ला बुला ले, हाजिरी के समय हाजिरी ले लेता हूँ। ठीक है? वाह। का साहब? चलो, चलो, मेटा गे। का मेटा गे साहब? हाँ, उसे लिखे रहते मेटा गे। आई। मेट मतलब चपरासी, नाम लिखने वाला। त ये कोन हो यहाँ? आई, कोन जानता है? मैं हत बड़े अधिकारी का नहीं जान सकूँ। जाओ, अपन अपन नाम लिखो, जल्दी जाओ। आई, नमस्ते साहब। नमस्ते, नमस्ते। नमस्ते साहब। नमस्ते, नमस्ते। आई, नमस्ते साहब। नमस्ते, नमस्ते, नमस्ते। नमस्ते बुलबुल। अरे ए श्याम, यही लड़की मन काम करने वाला? ये मन हरे। बहुत अच्छा है। अच्छा है। बढ़िया है। जबरदस्त है। का जबरदस्त है? अच्छा है का? काम करे बर हे तो अच्छा है। हाँ ना जी। ए लड़की। काय साहब? तोर नाम का है? देख तो यार, हमले मोर नाव ल पूछथे। का बता दे यार? आई मोर नाव ला के साहब। हाँ। आई मोर नाव तो जानकी, जानकी, जानकी। हाँ, तेरे मीठ मीठ ही बोल के। अब मोर नाव तो जानकी, जानकी, जानकी। अब गिजिर गिजिर कर। हाथ झन पगली, फंस जाबे। तोर नाम का है लड़की? आई मोर नाम ला पूछे साहब। हाँ। मोर नाम तो बिजली है, बिजली है, बिजली। एकर नाम बिजली। बिजली। एकर भाई के नाम बलम। मैं नाम ओकर नहीं पूछे हूँ, लड़की के नाम पूछे हूँ ना। लिख ना जी। लड़की के नाम? ब से बिजलू। ली, बिजलू नहीं पागल, बिजली। ली, ला में ली। बिजली। तोर का नाम है लड़की? आई ते मोर नाम ला पूछे साहब। हाँ। मोर नाम तो बसंती है, बसंती है, बसंती। एकर नाम बसंती। बसंती। अउ मोर नाम बसंतू। वाह। मोर नाम ला बता लगे अब। मोर नाम तो ना। अरे श्याम, तोर नाम ला बताए के जरूरत नहीं है, तोर नाम ला पहली से मैं लिख दे रहे हूँ। कैसे करा? सबसे ऊपर में। तो ऊपर में काबर लिखथस जी? तो कहाँ लिखों? ये हमला ठंडा लगत हे। यो झन के बीच में लिखबे त आजकल गरम ही। ठीक है, ठीक है, ते बोलथस ना, तो मैं बीच में लिख देता हूँ, ठीक? ठीक है, लिख। ये हो गए श्याम। हम सेम नहीं जान भैया, मच्छर चाप दी। मगर श्याम, लड़की मन के नाम ला तो मैं जान रहे हूँ, हाँ। मगर लड़की मन मोर नाम नहीं जानत हे। एक काम करथों यार, मोरो नाम ला बता देथों। बता दे। ए लड़की। का साहब? तुहर मन के नाम ला तो मैं जान रहे हूँ, हाँ। मगर मोर नाम ला तुमन नहीं जानत हो। मोर नाम ला बता, मैं बता देथों। मोर नाम राम हे, राम हे, राम। राम नाम सत्य हे, सबके इही गत हे। हमन तो प्रशंसा करते नया। हाँ या। काला प्रशंसा करे बर बिलई। ते नहीं मारा साथ में जान डरे हों। अउ ये हरे मोर नान्हे भाई श्याम। ये दई श्याम। काली बलही तुहर मन के काम। अब एकदम श्याम। का श्याम, मैं कंपनी में जब से काम करे बर आए हूँ, जब से मैं देखता हूँ, अभी तक के ना कंपनी में पानी भरवा के रखे हस, ना कोई काम करवा हस। अरे, कंपनी पानी भरवा के रखना चाहिए, बोलत हूँ। अरे, कंपनी में पानी भरवा दो, लेबर मन कहाँ कमाही? अरे, कंपनी में नहीं पागल, एक गुंडी खाली पड़े हे, एक आध लड़की ला पिए बर पानी मंगा लेते, अइसे बोलत हूँ। पिए बर? तब अउ का? से बोल ना जी। चल रे गुंडी, खपला हे तोर मुंडी। ए टुरी मुंडी। का होगे साहब? जा पानी लाबे गुंडी। हम पानी लाबे साहब। काबर हो? हम बोरिंग ला टेड़थन नहीं, त हमर हाथ ह तो अब्बड़ पिराथे साहब। त ते बोरिंग ला काबर टेड़बे वो? आई? बोरिंग में तहाँ पर ठेठा लगे रथे। बोरिंग टेड़बे सुलु सुलु। आई साहब, मैं दुर्ग शहर के रहवइया, मैं नल में पानी भरथों साहब। हाँ, नल कोई बंद हो, सीधा मर जाहू। एक काम कर ना, वो कुही वाले लड़की खड़े ना, तेला भेज दे साहब। ये वाले ला? हाँ साहब। कुही रथे? हाँ। ए वो? ए, का होगे साहब? ये कुही रथा? हाँ साहब। तोरे नाम जानकी हे? हाँ साहब। एक काम कर। हाँ। एकर बोरिंग हे, सीधा जा अउ एक गंजी पानी लाबे। हाँ। अरे झट ले आबे। मैं जल्दी आ जाहूँ साहब। जल्दी आबे। हाँ साहब। झट ले आबे। ए, ये तोर का नाटक हे? पानी भेजे हों ना। पानी में भेजे? हाँ। कोन ला भेजे? जानकी के। जानकी किस? हाँ। जानकी? हाँ। चलो अच्छा हे। अच्छा हे। बढ़िया हे। जबरदस्त हे। का जबरदस्त हे? पानी भेजे हों। हाँ, अच्छा, पानी बर गे हे। ठीक, एक काम कर, जानकी तो पानी बर चल दिस। अउ वइसे भी खाना खाए के समय होथे, दो झन लड़की बचे हे, वो दोनों लड़की के छुट्टी कर दे, वो मन खाना खाए चल दिही। ए मन ला? हाँ, हाँ। हाँ, हाँ। वो बचे हे मन ला। हाँ। अउ एक काम तहूँ कर, तहूँ घर डाहन जा, मोर बर दो चार ठो रोटी बना के ला ले, अउ तहूँ खा के आ जा। मने, तहूँ घर चल दे। तहूँ घर चल दे। अहू मन ला भेज दे। अहू मन ला भेज दे। अब ये पानी जाते टुरी हे। एक एक बात ला पूछथस श्याम, अरे पानी बर गे ना तो पानी भर के तहन वहू घर चल दिही। अइसे का? हाँ। भारी गड़बड़ होथे रे। ए वो! का साहब? इति आओ। का होगे? चलो, आज के बाद अपन अपन घर ले बासी पेज धर के आना। हाँ साहब। एक जगह बैठना है अउ एक जगह खाना है। आई। का मतलब पड़ जाता, आधा झन ला पानी भेज देना, आधा झन ला बासी खाए भेज देना। चलो हमन जाबो घर। आई। ए टुरी रुकही। हमन जाबो घर, टुरी रुकही। ए टुरी रुकही, अब हमन कोई रुकबो तिकर बनत काम झुकही। गलत शंका झन करबे साहब। मैं गलत शंका नहीं करंव, तोर चाले चिन्हात हे शुरू से। मार मिट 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 करत। ते पानी जाथस ना, हाँ। ते जल्दी आबे, अउ ते कोई झट ले नइ आए, हाँ। ते समझ जा के मान ले जाए। ए बात ला तोर दाई कर जाके बोलहूँ मैं। ए बात ला तोर दाई कर जाके बोलहूँ। अब ए गांव में कोई लफड़ा करबे, हाँ। ते रापा म सोलहूँ। बताबे भैया। ते जल्दी आबे मैया। ये लचकदार कन्या ले जाऊं कैसे कन्या वो लचकदार। हे लचकदार कन्या ले जाऊं कैसे कन्या वो लचकदार। रस्ता हे बिचल, एक नजरिया में जाऊं कैसे कन्या वो लचकदार। रस्ता हे बिचल, एक नजरिया में जाऊं कैसे कन्या लचकदार। लचकदार कन्या ले जाऊं कैसे कन्या वो लचकदार। लचकदार कन्या ले जाऊं कैसे कन्या वो लचकदार। साहब। अरे जानकी। आन धरो अरे ना। आ गयो? हाँ, अरे साहब। लाओ ना। धरो अरे ना। लाओ, लाओ, लाओ। ले साहब, पानी ला त ला डरेंव, अब मैं घर जात हूँ। का के जानकी? अई घर जात कथों साहब। घर जात हस? हाँ साहब। अतना जल्दी? अरे अतना जल्दी का हे जानकी? अरे कम से कम अतना दूर से पानी धर के आहस, थोड़ा थके मांदे हस, बैठ ले, सुस्ता ले, तहाने चल देबे। नहीं साहब, मोर माँ ह मोर रस्ता ला देखत होही साहब। हाँ जानकी, वो तो महू ला मालूम हे कि तोर माँ रद्दा देखत होही। मगर मोर कहना जानकी, हाँ। कम से कम थके हस, थोड़ा से बैठ ले, सुस्ता ले, गोठिया ले, तहने चल दे। नहीं, नहीं साहब, काबर के मोला उहां खाबे ना, बैठ लूं, सुस्ता लूं, गोठिया लूं साहब। अच्छा, जब आहूं तब मैं बात करहूं कहत हस यार, मगर मैं दोस्त जानकी देखथंव, बहुत सुंदर लगथे, बहुत अच्छा लगथे, बहुत अच्छा बात करथे। मन तो होथे यार मैं लड़की सन बात कर लेतेंव कहिके, लेकिन अभी तक कि मैं कोई लड़की सन बात नहीं करे हूँ। बात करूँ तो करूँ कैसे? लेकिन नहीं, चलो बात करके देख लेता हूँ। अगर बात कर ले तो ठीक, ना कहे तो ठीक। जानकी। हाँ साहब। जानकी, मैं एक बात बोलूँ, नाराज तो नहीं होबे ना? अई, ते एक बात लगत हस साहब। हाँ। ते 10 बात बोल, लेकिन बने बात होही ता। ऐसे लगथे जानकी होशियार हे, बात करे बर मोर साथ तैयार हे। चलो यार, नहीं डरो, बेझिझक बात कर लेता हूँ। जानकी। हाँ साहब। जानकी, मैं ना, मैं ना, मैं ना। अइले देखा तो बहिनी हो, ए साहब हमरा जाथो के मैं हा, मैं हा कथे या। कोई ए साहब के जगह में होतेंव ना, मार चटाचट गोठियातेंव यार। अरे यार, मैं तो घबरा गे रहेंव दोस्त कि जानकी मैं गलत तो नहीं बोल देंव कहिके, लेकिन नहीं, जानकी गलत नहीं मानत हे, मोर बात ला समझत हे, तभे मोर सन बात करत हे। जानकी। हाँ साहब। मैं कहत रहेंव जानकी, जब ले मैं तोला अपन कंपनी में देखे हूँ ना, अई, का हो तब से बहुत सुंदर लगथस, बहुत अच्छा बात करथस जानकी। हाँ? मैं ना तोला ना अब्बड़ मया करथंव, अब्बड़ चाहथंव जानकी। ले देखा तो बहिनी हो, इही साहब के कंपनी म कमाय ल आहों या, अउ ई साहब का कथे मोला, तोला अब्बड़ मया करथंव, अब्बड़ चाहथंव कथे या। हाँ जानकी। हाँ, तो मोरो नाम जानकी हे बहिनी, जानकी। कहात होही, अपन मया जाल में फंसाहूं अउ टप ले फंस जाही कहिके। अरे नहीं फंसत, नहीं फंसत, मैं तो फंसे बर तैयार हूँ। मैं फंसाहूं का? हाँ जानकी, पता नहीं यार, मैं तोला जब ले देखे हूँ ना, तब ले मोला ऐसे लगथे, ना मोला खाय ल भाय, ना मोला पिये ल भाय, ना मोला नींद आय जानकी। तो कहीं झपाक मर जा ना। मरे के बात करथस जानकी तैं, मरे के बात करथस। अरे यार, तैं मरे के बात करथस, तैं कहीं भी खिला दे, कहीं भी पिला दे, मैं तोर नाम से खाय पिये बर तैयार हूँ जानकी। ले देखा तो बहिनी हो, मोर नाम से कहीं भी खाय पिये तैयार हे या। अई सुन ना, तुम्हर घर मुसवा दवा ला देतेस बहिनी। आज गिलास भर घोरते घोर पिलाते पट ले मर जातेस। तैं तो मुसवा दवाई के बात करथस रे पगली, तैं मुसवा दवाई के बात करथस, तैं कहीं भी जहर ल घोल के पिलाबे ना, त मैं तोर नाम से पिये बर तैयार हूँ जानकी। लेकिन जानकी, मैं तो तोला छोड़ नहीं सकों जानकी, ना मैं तोर बिना रही सकों जानकी। एकरे सेती कथों, अरे आशिक कुंवारा हूँ, गलियों में फिरता मारा मारा हूँ। अरे आशिक कुंवारा हूँ और गलियों में फिरता मारा मारा हूँ। माँ कसम जानकी, सिर्फ तोर बर कुंवारा हूँ। अजी बिन मौसम बरसात नहीं होती, सूरज डूबे बिना रात नहीं होती। अजी बिन मौसम बरसात नहीं होती, सूरज डूबे बिना रात नहीं होती। दिल किसी से मत लगाना साहब, वरना दिल टूटने की आवाज। एकरे सेती कथों जानकी, अरे विस्की की बाटल ला तोड़व नहीं यार, विस्की की बाटल ला तोड़व नहीं यार। माँ कसम जानकी, तोर जैसे लड़की ल कभू छोड़व नहीं। ऐसे का? जानकी सुनथस? बताओ। एक नजर देखे बर, देखे बर। मन मोर तरसती रहिथे। तरसती रहिथे। हत रे भैया पगला बुता मोला, काकरो मन कहते रहिथे। झपक ले आके फरक देवा। देखे बर मन मोर तरसथे ना। तरसथे ना। कब जंगल झाड़ में, कब नदिया धार में, जल करवा दे। मोला झन तरसावे ओ, मोला झन तरसावे ओ, मोला झन तरसावे ओ, मोला झन तरसावे ओ, मोला झन तरसावे ओ। मोर मन ला मिला के ओ, मोला झन तरसाबे ना, मिला के ओ, मोला झन तरसाबे ना, मिला के मोला झन तरसाबे, मोला झन।